कहाँ रे चरकठा पतलू राम, तोर मारे मैं हलाकान हंव। नहीं दाई, नहीं दाई, नहीं दाई। आहा, आहा। पूरा परेशान। नहीं दाई, ये, ये। जाथंव, सुबह छुट्टी होगे, सागर रानी घर जाहूं अउ पतलू राम घर म होही। अउ आज घर म होही, ले देखहूं। धरती म हे कोई न आकाश म, ओकर जवाब हे पतलू राम के पास म, ओकर जवाब हे पतलू राम के पास म। पतलू राम नइ हे का ओ? पतलू राम ह नइ हे। कहाँ गे हे? नहीं जानंव मैं वो कहाँ गे हे, खेत डहर गे होही समस्या के समाधान करे बर, ओकर जग हर सवाल के जवाब हे। अउ काय काम बूता चलत हे? ए दे बस चावल ला निमारहां करके डब्बा मन ला लान, चावल वाला चावल निमारहूं। तैं कइसे बइठे हवच? चावल निमारहां के बइठे हंव, देखे चावल मन ला भींचे लाए हे। यहाँ कइसे कीरा हे मन? अउ बोल ना। तैं कइसे आए हो? समस्या समाधान करवाए बर आए। वो तो खेत डहर ले आत होही, ले बइठते हैं। हाँ, सुनो। ले बइठा। बइठे का कुर्सी म तैं? ले तहीं बइठ कुर्सी म, मैं नीचे बइठे। हाँ। अउ बता। अउ काला, अउ ले बता। काय समस्या हे? काय समस्या हे बता? ओ का बता, पतलू राम के नंबर ला हमर डोकरा धरे, हमर पापा धरे, सब कोनो धरे हे, तो का स्टेटस नहीं डालथे, काय के एकदम मोला पसंद करथे, पूछ झन बहिनी पतलू राम। तेकरे से तू बुलाए बर आए रहे बहिनी। ले ना बइठ, खेत डहर गे होही, आत होही तब फिर बताबे का समस्या हे तेन ला। इम्प्रेस हो जाथे ऊपर। स्टेटस देख के? त। अच्छा। तेकरे सेती बुलाए बर आए रहे, समस्या को करनी कहिके। कल मोबाइल ला छोड़ के ओह बाजार चल दे रहिस डोकरा हमर। हाँ। तब फोन आए रहिस ओकर मोबाइल में, तब मही उठाए रहे हंव, तेकर डौकी लोग बात करत रहिस। हाँ, का कहत रहिस जानथस? त हाँ, अपन होके मोर तीर कभू फोन नहीं लगावत, मोला बहुत गुस्सा लगथे, अइसे कहत रहिस। ये दादा। हाँ, ओसने कहत रहिस। हाँ, जाने ओसने कहत रहिस। अउ ओकर आवाज हे ना एकदम 19-20 साल के लड़की जइसे एकदम लगत रहिस हे। 20-22 दिन होगे मोर तीर फोन नहीं करत तैं, मोला बहुत गुस्सा लगथे, अइसे कहिके एकदम चिल्लात रहिस हे। हाँ। मैं पूछेंव कोन हस वो तैं कहिके, त वो मोला कहत रहिस हे, कोन हस कहिके। त ओसने कहत रहिस हे। ये डोकरा हा शुरू से ओसनेच हे वो, हमर घर तोर भैया वो बताथे, शुरू से अपन व्हाट्सएप, अपन स्टेटस में ओसने ओसने लगाथे वो स्टेटस। यानी शुरू से हवय एहा। एक घाव खेत गे रहिस हे, जब खेत गे रहिस ना, 14-15 साल के रहिस तब, त वो चैतू ह ओला लाठी धर के कुदाए रहिस हवय मारे बर, त ओकरे खेत में बाहिर डहन बइठ गे रहिस। हाँ। अइसना हवय डोकरा हमर। जब हमर शादी होइस ना, हाँ। एकदम डांस करत रहिस, पागल डांस, जाने ना कोन हे कि कइसे, अइसे रहे मैं, हाँ, त हाँ। थोड़ा थोड़ा दिखत रहिस, मैं बहुत हंसत रहे, देख देख के बहुत हंसत रहे। तब बाद में पता चलिस कि वो हमर ससुर हे करके। अरे पागल डांस काला कहिथे? हाँ। अरे, अइसे पगड़ी बांध के डांस करथे वो, तेन ला। त ओला हमन पागल डांस। मैं लुंगी डांस सुने रहे, अइसे कर करके नाचथे तेन ला। नहीं, वो लुंगी डांस हे, मुड़ में बांध के नाचथे ना, तेला पागल डांस कहिथे। अच्छा। हमर ससुर हा शुरू से मनचलहा हे, शुरू से ओकर स्टेटस ला 40-50 आदमी देखथे, जाने। परसों के स्टेटस ला देखे, का डाले रहिस तेन ला? नहीं देखे बहिनी, मोर पापा ह देखथे, मोर भैया मन ह देखथे, मैं मोबाइल ला नहीं दंव। अभी तक होही मोबाइल में, रुक मैं देखात हूँ, जाने। हाँ, जा ला। हाँ, दिखात हूँ ओकर स्टेटस ला। कहाँ हे मोबाइल हा? देख ला बहिनी, कुछ होही। ले दे। ले देखा, देखो महूं बहिनी। देखे, देख, देखो ओकर स्टेटस, देख ना। सभे जान जाई गोरी, जाति बात करी त केतना ले करी, हमरो से नहीं जड़ाता हो। तो भैया वो कहत रहिस जाने। तब बताहूँ मैं ह, मोर पापा ह ओला मारे बर भेजे हवय आगे। अब ये देखा, देख ले, अइसने तो अइसने डालथे हो। दादा के ले रख, वो बता, हाँ। पूरा ओकर मोबाइल ना शुरू से मजाक से, तब से ओकर स्टेटस अइसने देखा, शुरू से वो अइसने हे छे के बताथे। तो जाने? आम दे मैं मजे से खाऊं। हाँ, दादा, कइसे दादा डोकरा हा। का? कइसे नहीं याद, अपन में रहोगे। आते छोही हुआ। ओकर जगह जगह ससुराल हे का बहिनी, हर गली मा? घर घर ओकर ससुरार, गांव गांव ओकर ससुरार। मोला ओसने लागथे। भले सियनहा हवय जाने, लेकिन ओकर ना, ओकर मन 17-18 साल के लड़का जैसे हे जाने, त एकदम मनचलहा हे। आवत होही, ले भाई। कटकट हे कहि दे। हाँ, हाँ, ओसने हवय। हाँ, वो पहली वाली लड़की एक बार फोन करे रहिस ना, अउ ये ते खुद से नहीं लगाय फोन, मोला गुस्सा लगथे, एक बार कहत रहिस हे, तेकर बाद एक झन के अउ फोन आए रहिस जाने, हाँ। त वो का पूछत रहिस जानथस, पतलू राम के अउ कोनो गर्लफ्रेंड हे का, के पूछत रहिस। आई। त, त ओसने हवय ते। दादा, रुक जा, आते मोर पापा हो ना, घसेट घसेट के चुंदिया चुटका के जाके मुँहे मुँह ला मारे बर केहे हवय। तोला झूठ बोल के पानी पिए के बहाना म गला सुखात के भेजहूँ, ओकर बाद ना कल्याण ल करूँ घसेट घसेट चुंदिया चुंदिया के मारहूँ आने डोकरा ल। काहे केहेस का नोनी पूजा? काहे नहीं के बहिनी, काला कहूँ, डोकरा नहीं आते ला कहत हँव। ले बैठ वो, आत होही। मोर कनिहा कनिहा पिरा गे, अब्बड़ टाइम हो गे। त भुइयां म बैठ, कुर्सी म बैठे तेकर सेती। ना, ना, कुर्सी म बने लागथे। ले बैठ। बैठ, आवाज से कैसे लगत हे, तो ओकर लाठी के आवाज आवत। लाठी के आवाज आवत, आवत। है ना? हाँ। हाँ। जा बहिनी, पानी ला दे, मोला पानी प्यास लागत हे। ले बैठ, अउ आगे बता, मैं लात हूँ पानी तोर बर, ठीक है? अब तो कल्याण ल करहूँ रे डोकरा। जल्दी मत आवे। एको कन पानी नहीं है, डोकरा वो पीछे खेत लात हूँ, कहीं मोर गला सुखात हे कि तेकर ला नल से ही पानी ला लेथों एक गुंडी। आ गे रे डोकरा। अरे मैं खेत गे रहेंव, कैसे आए हस तो? ए, डेमा बैठ, डेमा तो डोकरा। हाँ? के हाथ तो कनिहा कर दे तो सीधा में डेमा। अच्छा, अच्छा, कनिहा मोर सीधा होही। हाँ, बैठ। ले खींच। बैठ। हाँ, हाँ। बता कैसे आए तेला? तोर के शक्कल देखाय देबो तो डोकरा। हैं? क्या हुआ? हाँ, रख दे। इसे गोठियात गोठियात मार मरवा देबे। हाँ। कहा रे चरकठा पतलू राम, तोर मारे में हलाकान हंव। कैसे का? मैं आत हंव ले, फिर तोला बतात हंव, रह लेते। तो ए डोकरा, का के तोर मारे सब मोर ददा ह तोला मारे बर भेजे हवय। कैसे हो? तोर मारे सब बिगड़ गे हवय। स्टेज म रंग रंग के नाचत हे। कोन बिगड़ गे माते राम? मोर ददा भी बिगड़ गे तोला देख देख के। समझे? तोर बहू बतात रहिस त चरकठा ह त, अउ वो हंस कहिके। ये नहीं दाई, अब नहीं डालहूँ। अब से तो सुधर रे, सुधर रे, हाँ। दोबारा नहीं बोलूँ मैं, हाँ। हाँ, ओकर नंबर ला काट दे, तोर ददा के नंबर ला। सब झन के पूरा बस्ती मन के भी सब झन के लोग करबे त अपने तक रहिबे। हाँ, हाँ। का होगे दाई, का मारथे तैं? अब तैं हाँ। हाँ, हाँ, हाँ। नहीं कर, नहीं कर। हाँ, नहीं कर। अब तैं खाली को दे गे रहे हवच। हाँ। लड़की देखे बर। हाँ। तो कोई गचकिन पाए तो पकड़ के निकाल के तो पकड़ जाओ, जवान हो गई था। अरे माते राम, मैं ना गाड़ी में बैठे रहा। चड्डी पोक रहा था जब जवान हो गई था। अब गे रहा ना, साले बहुत समय को उठाते हो मैं। गचकी नहीं थे बेकार। हाँ। गचकी में कोई तो पाछू डाल निकल गई से। हाँ, हाँ, मैं कहीं नहीं करता हूँ, मैं कहीं गलती नहीं है भाई, दाई। चल तो, चल तो। हाँ। उठ ना, उठ ना। हाँ। उठ, चल बैठ। तू उठे रह। सियान हो गया, मैं खेत डाके। हाँ, स्टेज पर कैसे तैसे, तैसे डांस तो नहीं हुआ सियान। अब एक बार सियान हो गया। उठा ना, उठा नहीं सका मैं। रुक तो लाठी रखा से। सियान हो गया, सियान हो गया। हाँ। बैठे से रहे रे। कोकर मत, मैं लाठी लात खाऊं। हाँ। अगर मोर बाबू कही ना, हाँ। तो तोर पेटे पेट ला, पेटे पेट ला मारहूँ। खान खा होवे तेनो छटक जाही। हाँ, दाई, मैं बता। हाँ। दोबारा नहीं शिकायत आना चाहिए मोर जगह। हाँ, देखा था सियान साला काका थे। पीटे पे तो माहू का आदमी मेरे दिमाग का के माहू कहा थी। हाँ, एकर तो होशियार सा, हाँ। स्टेटस आथे तो कहना नहीं ना। मैं नहीं समझत हूँ, का कहते हैं। ऐसे मतलब हाथ ला बांध ना। अब ऐसे मतलब पेटे पेट ले मारहूँ। अब ऐसे मतलब तोर देह जर ले ऐसे मारहूँ। कुर्सी मुर्सी बैठबे ना, चारों कोर को है। हाँ। खूरा टन जाही, एमा बैठबे खटिया मा। हाँ। चारों कुदी कोना हा हो जाही। देखत हस। मार बरई मा, समझे? देखत हस तेला, हैं? सियान सामत मस्ती साह के, हाँ? ठाड़ कुंवारा। ठाड़ कुंवारा। तेला, ये हा। 80 साल ह ठाड़ कुंवारा होथे। ओसना तो डोकरा, डोकरा, अपना डोकरा, मतलब, दर्जन डोकी ला लेती, 80 साल। 80 साल के नहीं हवो, सियान। ता? 23-24 साल के मैं ठाड़ कुंवारा, हैं? तेला देखत हस, 23-24 साल में तोर हाथ गोड़ जैसे दिन कैसा मुनगा का सिले में ढल लेता। ये ऐसे का के, हाँ, सब बांध के, अउ जैसे जैसे मांग का थे, हैं, सियान सामत हो गए हे, ये दे मुहा तक कांपत हे, ये देखत हस, ये देखा, ये दे, ये मुहा क्यों देख ले, हैं? ये तो मुहियो तक खिलत हे, सियान सामत के लिहाज नहीं रखा। 14-15 साल के, हाँ, कहा था, 14-15 साल में तो हमर कस होथे, वैसे वैसे नहीं होते। और बहू कहात रहिसे, हर पारा, हर घर घर ह तो ससुरार हे, कैसे ससुरार? ये, वो, इसने कह दिसे, नहीं? हाँ, इसने कह दिस नहीं, बहुत सुनता समझा जाता होता। का कुकुर पे का चेपला हो गए हैं, वो नाक नहीं है दे। ये। चेपला हो गया। तो कैसे 80 साल पे था का? क्या हो गया? दोनों झन बर लेग जाथंव पानी, डोकरा ओ हत मंगबेच करही अभी पानी। लगे हाथ दोनों झन बर लेग जाथंव, वो बोलही मोर गला सुखात कहिके। डोकरा पूरा परेशान हो। नहीं, नहीं, ये। हाँ, ये तो डोकरा ल मार डालही। तैं कैसे करत हस जो, ए बाबू, पानी पी। हाँ, ये देख ना बहू, ये मारा। पानी पी, हाँ। ये ले, ये ले। हाँ। ए, हाँ, हाँ, ए ले, ए ले, पी, तेरे को सुखा के ये ले, पी, हाँ, ए ले, पी। हाँ, हाँ। देखत हस बहू, हैं? ते पानी के तो बाद मारा थे, घिसा, घिसा के, पटक, पटक के मारिस मोला। ये चल हे के मोला गला सुखात हे, जा पानी लाबे के भेजे हन, नौती गे हन, त तैं मारत हस। हाँ? एला काहे नहीं करे बहिनी, मैं ऐसे करके, ऐसे करके ना, ऐसे, ऐसे बस करे। हाँ, बता, छोड़ के कैसे मार मार के बता, चल। ए रे, जैसे, जैसे, जैसे कर। इधर, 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 छोड़ ना वो। इधर, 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 हाँ, इधर। एक तो खेत ला, अभी घाम प्यास में है, काम बुता कर करते उसने मारबे पीटबे। इधर, अरे, इधर। काहे नहीं करे बहिनी? कैसे? दादा, दई, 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 हाय, बाप रे, कैसे मारा था, कैसे करके ना? कैसे करके? छोड़ ना वो। ए देख, ए देख। कैसे करके? इधर, इधर। हाँ। हाँ, बहुत छोड़ी ना, तब बताहूँ तो मारे पीटे का सियान सामरथ आदमी ला। हाँ, बहुत महंगा जी भाई। अरे, ओ सिंगरा से तोर मार में मन नहीं रहे, तो कतका कन मारे होबे, अभी कतका कन मार रे, बता हम देख के। हाँ, बहुत मार। कोई नहीं हो, नाटक करत। हाँ। हाँ, तोला सियान आदमी नाटक करत दिखत का? बहुत मार, बहुत मार ऐसे। हाँ, रुक जा, हाँ। जा बाबू, तो आराम करबे, जा, हाँ। मैं फिर बता, हाँ, पहले कितना पहलवान कितने ला। हाँ, हाँ। ले जा, आराम कर। हाँ, सीधे, सीधे, सीधे। ते कोन ह धन मरैया, तोर कारण ते ह झूठ बोल के प्यास लगे, प्यास लगे के मोर पानी भेज दे, मोर चावल ह नी बनाए तोर कारण, है नी? मना करे तो हमने मार मत कहे के तोर मर्जी दा तो ही आग बैठ के फलाना ढेकाना के, तो अपन चाल में कैसनो हो रहा है, खट खट सब ला कमाथे समझे, तो तोल बोला का स्टेटस ला देख के हर आदमी के अपन अपन पसंद होथे, आके मारा था तेन ह। हमर बाबू भैंस मारे बर ते काहे से मारा था? तोर बाप लोग देखे होही का? तो डोकरी बिगड़ के तो डोकरी संभाल के रख। तो उसका चक्कर में होइस, पतलू राम के चक्कर में। पतलू राम के चक्कर में कोई नहीं हो, बोला पतलू राम बड़ी स्टेटस ला देखा हो का? तो काबर डारा है सब नंबर काबर? जतका गनोला मारे ना, अब मैं तोला बताऊं। पेटो मारे है, हैं? आ तो आ दाई, आ दाई, डोकरा चक्कर में। अब कैसे लगिस तोला? तोला कैसे लगिस? तोला कैसे लगिस? आज तो भाई, नहीं, क्षमा कर दे। आज के बाद थोड़ी ना मारा मारी करबे। नहीं करब, नहीं करब। सही से नहीं सुधरत। आ दाई, उठ, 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 चल निकल मोर घर ला। तोर कारण मोर, चल, चल निकल तैं, तोर कारण डोकरा बेचारा सिहरत हवय, है नी? चल, दोबारा आबे मत तैं मोर घर में। जात हूँ। जा।